जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के एक और नवा व्लॉग वीडियो में। तो अभी सुबह के बजत हे लगभग 9। 9 बजत हे और आज हरे संडे संगवारी हो, और हमन जाने वाला हन अपन गांव। और बाहर के व्यू दिखात हूँ आप मन ला, देखो कल के कस के पानी गिरे हे। आप मन कमेंट्स करके बताओ कि आप मन के तरफ पानी गिरे कि नहीं गिरे हे। और बाहर के व्यू और घर के पीछे के बैकग्राउंड देख के आप मन ला, हो सकत हे समझ में आवत होही। अंदाजा लग गिस होही कि हमन हा कहाँ हन। तो संगवारी हो, हमन हा पहली एक दूसर किराए के रूम में रहेन और रूम अभी हमन शिफ्ट कर दिए हन, है ना जी? एकरे वजह से ना आप मन ला अभी 4-5 दिन से वीडियो देखे बर नहीं मिलत रहिस हवय, व्यस्तता हो गिस ना, एक घर से सामान ओ घर शिफ्ट करे हन तो समय बहुत ज्यादा लग जथे संगवारी हो, तेकर सेती। तो बहुत ही जल्दी आप मन ला ये जो न्यू रूम है ओकर आप मन ला टूर कराबो। तो संगवारी हो, हर्षित भी ना अभी गांव जाही हमर साथ में, और आज संडे है तो एकदम मौज है। खैर, केला खात हे ए तरफ आयुष, हर्षु के मामा। चल कार्टून को रहने दे। तो संगवारी हो, हर्षित के आज का काम चले है, मतलब सुबह सुबह स्कूल आथे है ना जी, तो बार बार उठाए बर पड़थे ओला। और रोथे, है ना? और आज ना संडे के ओला कल से पता चल गे रहिस हवय, तो वो है ना मस्त आज उठ के बैठ गे रहिस हे, मस्त जल्दी जल्दी अपन जो काम है सुबह के रूटीन है ओला बहुत जल्दी जल्दी करिस हे। तो संगवारी हो, मैं हा रेडी हो चुके हूँ अपन ससुराल जाए बर। अभी मैं हा पूजा पाठ करहूँ, खाना वाना हमन वहीं खाबो, तो खाना वाना मैं हा अभी नहीं बनाए हवं। तो चलो पूजा पाठ कर लेथंव। संगवारी हो, लेट हो चुके हेवय और बर्तन हेवय सुबह के, ओला पहले धो लेथंव मैं हा। थोड़ा बहुत बर्तन रहिस हे, ओला मैं हा धो ली हंव। तो अभी हमन हा 10 मिनट बाद में निकलने वाला हन संगवारी हो। सब सामान ला वैसे तो मैं समेट चुके हूँ, लेकिन मैं मोर किचन आप मन ला बहुत जल्दी टूर कराहूँ संगवारी हो अपन किचन के, है ना। कल पानी गिरिस हे तो कपड़ा मन ले होती सुखाए हूँ। लाइट वगैरह बंद, तेकर सेती आप मन ला अंधेरा अंधेरा दिखत होही। हर्षित ए तरफ कार्टून देखत तो चलत हे। और एक बैठे आयुष जो कि काला काला दिखत हे, काबर कि बंद हे ना, तेकर सेती अंधेरा अंधेरा। ओ दे गेहूं अंदर में रखा है जी। क्या चीज को निकाल दिया? मोर घड़ी है का जी? क्या कर दिया? हाँ? निकाल लिया उसको, लग जाएगा। लग जाएगा ना? और नहीं लगेगा तो? लग जाएगा। वो है, वो निकाल ले, फिर ऐसे करके निकाल, लगा। हाँ जी, लग जी। लग जी, लग जी। हाँ, बच गया भाई। ओदे अंदर में हवे। अंदर में ही गेहूं, हाँ। ये दे। ये दे गेहूं। अंदर में जी। हाँ। चल, जा, जा, ले, बस जा। काला? सामने में करके लेके चल दूंगा। मैं वापस नहीं आऊँ। कैसे में बनही? मैं बनाऊँ। ए, देखो, चार झन हमन खुद हन, अबे बोरी एक झन के पुरता है, आपके भैया, आप बंद कर। चल बेटा, लाइट वाइट बंद कर, सब लाइट चालू कर दे हर्षित। हर्षित, एक थैला पकड़ बेटा, कपड़ा गंदा कर देथे कि ना, एक ठो वैसे वहाँ आवे कपड़ा। हर्षित के ये वाले फोटो मैं अपन मोबाइल में वॉलपेपर रखे हूँ। कपड़ा मन निकाल देथे सब। तो दादी के दवाई ले ली है, चल। तो फल ले लिए हन, और अभी गेहूं ल छोड़े बर जाथे आयुष, और बाद चलबो। पूरा फुल लोडेड गाड़ी है, कैसे जी? पूरा लोडेड है गाड़ी। एक ठो लोड है कम हो गया। वजन रहिस तेन हा के दे। तो ये तरफ हमला जाना है, मौसम ला देखो कुछ ऐसे है, तरफ रेस्ट हाउस। हालांकि धूप नहीं करे, लेकिन मस्त टाइप के गर्मी है आज। 0.5 मारा, पता नहीं चला। एती मुँह कर ना अम्मा। ये दे। जय जोहार संगवारी हो। हाँ। अउ आते ही लाइन ह बंद हो गे, आते ही भात मांगे लगे आपके भैया। ये रहे रूम, लाइन बंद हो गे हे। देखो हमार रूम के दशा। हर्षित आते ही सो गे हे। पापा। कोती सवेद माढ़े सामान मन। हर्षित के साइकिल हे। बोले थे, बोला तो गाँव में आएंगे तब खिलाएंगे। आयुष। यो। लाइन बंद होइस, आगे देख तो कतना चूहे हेवय, पुराना वाले जो घर हे वो। आपके भैया खा के बैठ गए। का सब्जी जी? मुनगा आलू। मुनगा आलू। मेरा देख। चल दाल, बैठ, खाना खाने बैठ। हाथ मुँह धो के आथन, 11 बज के, भूख घला लगे लगिस। तो बिही के पेड़ ला कटवाए लगथे। ये दे, ये तरफ हे। पूरा बिही छोटे छोटे फरे हे, अपना बैक कैमरा दिखात हूँ। मस्त आते पक्का बिही मिल गे। चलो धोथन एला, हर्षित ला नहीं दिखाऊँ। चप्पल पहिन के टंकी भरे हे बढ़िया। पिहरी पारिस का मैं देख ठो। इही में रखा हे पिहरी ह, छतरी आगे हे। मस्त मीठा। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखाहूँ कि हम बारी में का का साग भाजी लगे। पहले देखा रहे ना, तब बोआए रहिस, जामे नहीं रहिस। चलो अभी दिखाहूँ। ये देखो, कितना बड़े बड़े हो गए हैं। तभी तो इस नेवरा में जूम करके दिखा के देख, तो के ठन हे नेवरा के तुम अपन का बोल सकते। जा ना देख के ठो, तीन ठो, इसको तो आथे का? ध्यान दे, ध्यान दे। देख तो, ऊपर में फिर चढ़ना है। मैं जाहूँ ना भागही। निकला तो देखो ना। तीन ठो हे। एमन ह मतलब सांप ला, इही ह मतलब सांप ला काटथे ना। हाँ। तो ये देखो संगवारी हो, एक कोती हे करेला, तो इसे बना दे हवय, बरबट्टी घला लगे हे। ये देखो करेला में। पास में लाके देखा ना। तो कना पोठा हे, अभी करू लगही। तो एक कोती पूरा ये देखो करेला। अउ वो लगे हे। ए पार भुट्टा हे, बरबट्टी हे, भाजी वाजी पूरा मिक्स हे। एक कोती अउ एक तरफ हे। तो एक कोती ना पटवा हे, तेकर चलते ना ए तरफ ना जो भी मतलब बोथे तेन हा जल्दी होथे। ये देखो, ए तरफ पटवाए भुइयां हे तो मस्त एक कोती भुट्टा हे अउ बीच बीच में बट्टी, ओ कोती भाजी हे। ते तीर में कांदा भाजी ला, वो कांदा भाजी कहिथन जी, जिमी कांदा रे, जिमी कांदा ये होए हवे हे के। नेवरा देख तो कैसे झांकत हे, उसने गए अभी। देखिस, अब अभी भाग गिस। तो ये रहे संगवारी हो हमार छोटे से बाड़ी, जोला कि आप मन ह देखे हो, है ना। ये दे हर्षितो आगे पीछे पीछे। तो बड़े से करेला देख, तेला नहीं देखा पा रहे, देखा नहीं? ये दे। ये दे एक ठो, एक ठो कोन मेर देखे हरे? ये दे, ये दे, दे, दे। देखिए, एक और दो, अभी दे तीन, अउ कोनो मेर होही। तो अभी बज चुके संगवारी हो 12, खाना पीना हो गया मोर। अउ अभी आप मन ला मिलवात हूँ मैं दादी दादा मन से। लाइट बंद हे। तो ए तरफ ए दे दादा हा लेटे हवय अउ दादी ए तरफ बइठे हे। राम राम के। राम। हाँ। तो ये मन भी ये बिही तोड़ के लाए, देखा तोर बिही ला। एकर लेकिन कच्चा मैं पाए तइसना नहीं है। तो कहाँ पे जाए? ये तरफ है गोलू भाई। तो अभी शाम के बज चुके हैं 5। तो अब निकलत हन हमन ह घर। हाँ, सच बोलो। चल हर्षित। तो प्रणाम उनाम कर लिए यहाँ सबके। चल। फाइनली हमन ह गाँव से वापस आ गे संगवारी हो। आपके भैया अउ आयुष चल दिए हवे वो तरफ मार्केट साइड। अर्चित आते ही देखो इसे लेटे हे। तो बहुत सारा अउ जो है वीडियो शूट नहीं कर पाया मैं, हाँ, पूड़ी वगैरह भी बनाए हन ओकर, सफ़ेद पूड़ी, जेला कि छत्तीसगढ़ी भाषा में बोलथन चौसेला। गर्मी इतना ज़्यादा रहिस संगवारी हो, लाइन भी बंद हो गिस हे। चौसेला और थोड़ा से पिहरी भी मिलिस हे, ये देखो एकदम थोड़ा सा ही है। ये दे चौसेला बनाए हे मैं अम्मा। अब एमा हे थोड़ा से पिहरी, दो तीन ठो बस हरे, तो लेके आ गे हूँ। आपके भैया पिहरी बहुत ही पसंद है, मोला भी पसंद हवय, तो दो ठो आलू डालहूँ, ओकर बाद में ओकर बर हो जही। तो बस संगवारी हो, अब मैं अपन खाना वाना बनाए के काम में लगहूँ। तो आज की वीडियो बस यहीं तक के ही, मिलथन एक अच्छा से नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।